राम राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम चल पे चर्चा पे। आज हमर पहुना हे जाने माने इनामी डाकू, डाकू गोबर सिंह। क्या रे? गोबर सिंह के लिए तालियां। आओ गोबर सिंह, बैठो। कोरोना कब जाही? हाँ, हाँ, कब जाही कोरोना, कब जाही? मोला मालूम रहतिस त मैं चाय पे चर्चा करे बर थोड़ी ना बैठतेंव। अरे ओ बल्लू, बताओ एला, कतका पैसा कमाए रे हमन मास्क बेच के? हाँ, हाँ। सरदार, पूरे 560 रुपए। का? सुनेस, पूरे 560 रुपया। ओह नो! तैं मास्क बेचत रहे, लेकिन खुद तो तैं बिना मास्क के आए हस। ओह नो! मास्क मैं कोरोना से बचे बर नहीं, चालान से बचे बर लगाथों। हाँ, हाँ। अरे क्या डाकू बनी गे रे तू? डाकू तो अभी ओमन लगथे, बिहाव करे बर जावत हे, अउ घोड़ी में बैठे दूल्हा, ओह नो! ओखर मन के सरदार कस लगथे। हाँ? अउ गोबर सिंह, रामगढ़ डहर कतका कोरोना फैले? हमर रामगढ़ में कोरोना नहीं हे। हाँ, पता हे। वैसे तुम्हर गांव रामगढ़ में बिजली घलो नहीं हे, तब तो तुमन पानी टंकी बनवा के रखे हो। मोला तो समझ में नहीं आय, बिना बिजली के ओमे पानी कइसे चढ़त होही? वो टंकी पानी बर नहीं बनाए रहेन, वो टंकी वीरू के चढ़े बर बनाए रहेन, ताकि वो ह बसंती ला प्रपोज कर सके। हाँ, हाँ, बहुत याराना लगता है। चल ठीक हे। अरे, अतका सन सवाल पूछ डरिस मोर से, अउ मोला चाय तक नहीं पूछेस। हाँ। अरे सॉरी गोबर सिंह, वो चाय शक्कर सिरा गे हे। अरे ओ बल्लू, जा एकर बाजू घर से चाय शक्कर लूट के लाबे। हाँ सरदार। अरे का हो सरदार? ए गोबर सिंह, रोक ना भाई ओला। तीनों डर गए, तीनों। अरे मजाक करत हंव। तेरा क्या होगा कालिया? कालिया नो हो, मोर मोबाइल में मोर फोटो गोरा आथे। यहाँ से 50-50 कोस दूर गांव में जब लइका रोथे। अरे भाई, पहली रोवत रहिसे, अब मोबाइल दे देबे त लइका मन नहीं रोवय। का पुराना डायलॉग मारथस? कुछ नया बोल। हाँ, सॉरी। त संगवारी हो, कोरोना के आतंक मोर ले ज्यादा हे, त मास्क लगावव अउ अपन ध्यान रखव, वरना गोबर सिंह आ जाएगा। हाँ, हाँ। मन ला जय जोहार। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, अउ वीडियो पसंद आही त लाइक कर देहू, अउ चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर देहू। अइसने मैं ह साफ सुथरा कॉमेडी आप मन बर ला हंसाए बर लात रहूं। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद देखे बर।